मैं तमाम जो जितने भी बीजेपी के वर्कर हैं या लीडर साहबान हैं, बहुत अच्छी बात है। उन्होंने शिवखोड़ी के अंदर प्रोटेस्ट चल रहा है पब्लिक का, वहाँ जाकर उन्होंने सम्मेलन किया। दोस्तों, मैं आपको आगे रिपोर्ट दिखाऊंगा कि उन्होंने, जो नेता बीजेपी के हैं, उन्होंने क्या-क्या बोला। उसमें डीडीसी भी थे, उसमें मंगू शाह जी भी थे, उसमें प्रधान भी थे, बहुत सारे नेता वहाँ पहुँचे हुए हैं और वहाँ पे क्या समस्या है। लेकिन मैं ये एक अपील करना चाहूँगा बीजेपी के नेताओं से कि भाई, आप नेता, जो नेताजी हैं या वो लोग जो हैं जो वहाँ प्रदर्शन में बैठे हुए हैं, जब तक इस रिपोर्ट के अंदर आप अपना कमेंट, व्यू नहीं देंगे, नहीं पक्ष रखेंगे, तो ये सरकार के पास कैसे पहुंचेगा? हमने कल भी एक रिपोर्ट थी, लंबी रिपोर्ट थी, उस रिपोर्ट को हम थोड़ा सा कट करके डाला था, लेकिन आज की लंबी रिपोर्ट होने के कारण आज थोड़ा सा 10 मिनट का रिपोर्ट और है। और जो भी लेखा जोखा उन नेताओं ने बोला है, तो दोस्तों, आप आगे देखेंगे और देख करके उसको अपना व्यूज़, कमेंट देना ना भूलें, क्योंकि कमेंट, व्यूज़ सवितंत्र में सभी ये इंडिपेंडेंट हैं। यही एक राइट है, यही एक हमारा हक है, यही एक आज़ादी है हमारी। उसके अंदर भी आप लोग नहीं देते हैं तो सरकार कैसे कार्यक्रम करेगी? क्योंकि आपने नेताओं ने आकर कह दिया, लेकिन जो जनता वहाँ जो बैठी हुई थी, जो बैठी हुई है जनता वहाँ पे, उसका भी दायित्व बनता है कि अपना व्यू, कमेंट, मतलब कमेंट ज़रूर दें। और साथ साथ अगर कमेंट करते हो तो एक नीला बटन भी होता है ऊपर फॉलो वाला फेसबुक का, उसको भी और यूट्यूब का चैनल सब्सक्राइब भी करें, ताकि यही चैनल जो जिसमें हम न्यूज़ दिखाने जा रहे हैं आप लोगों की, ये भी आपकी ताकत, चैनल भी आपका है, हम भी आपके हैं, सब कुछ आपका है। लेकिन आपको किस तरह से चलाना है आगे, ये आपका निर्णय है, ये आपका ताकत है। मैं इससे ज़्यादा ना और कहते हुए ज़्यादा, क्योंकि रिपोर्ट पहले ही थोड़ी सी 10 मिनट की है, ज़रूर पूरा देखें कि दुनिया ने कैसे कैसे बोला और क्या क्या नेताओं ने बोला। लेकिन साथ साथ आपने बोला, इससे ज़्यादा उन्होंने कहते बीएस राजपूत को दे इजाज़त और आगे देखें रिपोर्ट 9 मिनट की, क्या कहा नेताओं ने। ते इ'नें 5-7 ज्हारें लोकें गी तुस जैह्र कन्नै पिच्छें मगर लग्गी गेदे, लेकिन गंडोला जरूरी चाहिदा तुसें। जेह्ड़ा कम्म करने आह्ला थुआढ़ी नजरी दे सामने इत्थै ऐ। लोकसभा दे प्रेसिडेंट माननीय श्री शील मगोत्रा जी, इं'दे आस्तै बी जोरदार ताड़ियें दा स्वागत ऐ। और इं'दे कन्नै गै साढ़े इलाके दी शान माननीय श्री गुलरनाथ तू, जि'नें इलेक्शन लड़ी ही एमएलए दी, उं'दा अस शिवखोड़ी दी धरती पर दिल दी गैहराइयें कन्नै साढ़े एडवोकेट माननीय श्री पवनदेव सिंह जी, जेह्ड़े थुआढ़े सारे दे जाने पछाने चेहरे और बीजेपी दे इक महान कार्यकर्ता, इं'दे आस्तै बी जोरदार ताड़ियां। साथियो, इं'दे आस्तै बी जोरदार ताड़ियां। मैं थुआढ़ा सारें दा दिल दी गैहराइयें कन्नै इ'नें लोकें दी तरफा, अपनी तरफा, डीडीसी केवल जी और इत्थूं दे गै शमशेर सिंह जी, बाकी जितनी भी जनता है इत्थूं the local, जेह्ड़े इस इलाके कन्नै वाबस्ता न, साढ़े प्रेसिडेंट साहब न, एह् कोई मसला तकरीरें और उसदा नहीं है। मसला इस तरीके दा हल कि'यां कीता जा। पैह्ले भी मेरे कोल इक दो बारी एह् सरपंच साहब, दो चार आदमी आए। कोई गल्ल नहीं, बड़े सारे। और असें डीसी साहब कन्नै उसलै इक मसला दिक्खेआ कि जेह्ड़ा इत्थूं दा टाउन हा, एह् टाउन दा बड़ा पराना मसला ऐ। मगर टाउन दे मसले विच डीसी साहब ने गल्ल आखी कि मिगी 3-4 म्हीने दा टाइम देओ, मैं नमां नक्शा एह्दा इक त्यार कीता, ओह्दे बाद सारा ओपन करी देगे। उ'नें तिन्न चार चीजां रक्खियां कि इक ते साढ़ा एह् जेह्ड़ा बस स्टैंड ऐ, एह् किन्ना होना चाहिदा, और एह्दे सराउंडिंग विच जेह्ड़ियां दकानां तुसें लोकें गी देङन, जेह्ड़े लोक इत्थै कारोबार करङन, और इत्थै जेह्ड़ी जि'यां जनता बधा दी ऐ, मतलब यात्रा बधा दी ऐ, उस यात्रा दा बी अग्गें निवारण जेह्ड़ा ऐ खु'ल्ले तरीके कन्नै होऐ, ताकि उ'नेंगी बी तकलीफ 20 साल, 30 साल तक कोई तकलीफ नहीं होऐ, ऐसा एरिया दा ओह् बनाना चांह्दे हे। एह् ठीक ऐ कि इत्थूं कुसै दा ना मकान बनी सकदा, ना बाथरूम बनी सकदा। एह् ही असें उ'नेंगी आखेआ कि जल्दी कोला जल्दी इसी जेह्ड़ा ऐ खत्म कीता जा और उ'नेंगी दस्सेआ जा कि केह्ड़ा एरिया ऐ। और ओह् डीडीसी साहब कोल रखङन, इं'दे कोल रखङन, ओह्दे बिच तुस लोक बी होगे ओ, ओह् तुसें लोकें फैसला करना ऐ। मैं अज्ज बड़ी लंबी चौड़ी इस भाशन जां इस बिच नेईं, मैं इक्को गल्ल तुसेंगी आखङ कि कि फैसला दो आदमी करङन, डीडीसी केवल जी जेह्ड़े इत्थूं दे न और डीडीसी चेयरमैन सारे नाग साहब। अस सब इं'दे लोकें कन्नै साथ देगे, इं'दे लोकें दा। जो एह् दोऐ जने आखङन, इत्थूं दी कमेटी करग। इं'दा फर्ज ऐ कि असें देखो कि अस इस कम्म गी रोकना बी नहीं चाहिदा। यात्रा आग ते असेंगी फुलका लब्भना ना, अस उसी बी नहीं लमकाना चांह्दे, मगर अपनी रोजी रोटी गी बी लत्त नहीं मारना चांह्दे। एह् दोऐ मसले दा हल जेह्ड़ा ऐ, बड़े अच्छे तरीके कन्नै एह् ऐसा फैसला करन गे, अफसरें गी लेइयै इत्थै आई जान और इत्थै बेहियै जेह्ड़ा फैसला होऐ, उ'ऐ फैसला चीफ सैक्रेटरी कोल जाग और जेह्ड़ा उप्पर फैसला जाग, उत्थै अगर गवर्नर कोल बी जाना होग ते नाग साहब उत्थै जाङन और एह् टीम पूरी जाग, उत्थै जे फैसला करियै वापस आङन। ज्यादा में नहीं तुं'दा आखदा होआ, में तुं'दे कोला इजाजत चाह्ङ और तुसें लोकें गी एह् विश्वास होना चाहिदा कि एह् भारतीय जनता पार्टी ऐ, एह् जो आखदी ऐ सो करदी ऐ। एह् कोई ऐसा मसला नहीं कि जिसी रोकने दे ढंग बिच न। एह् सारें दा किट्ठा मसला ऐ। इस गल्ला वास्तै एह् जरूर होआ अज्ज कि अज्ज साढ़ियां बड़ियां मीटिंगां हियां। अस बी सवेरे अज्ज, कल दा में निकले दा और कोई इक यात्रा जेह्ड़ी ऐ श्रीनगर तो शुरू होई, ओह् अयोध्या जी पैदल जा दे न, इक महात्मा जी आए दे न। ओह् अज्ज कटरा तो हून चली गे न, इस बेल्लै रातीं उ'नें नगरोटा रौह्ना। और 75 दिन दी यात्रा उं'दी जेह्ड़ी लंबी चौड़ी ऐ, उस बिच सारे लोक अस व्यस्त हे। आरएसएस दे प्रोग्राम हे, एह् बी बड़ा जरूरी प्रोग्राम हा। जिसलै इ'नें अज्ज मिगी सनाया इ'नें कि भाई चलना ऐ, असें आखेआ चलो, मगर एह् पूरी जिम्मेवारी सिर्फ दो बंदे, केवल जी और सराप सिंह जी, एही इस चीज दा फैसला करङन। अगर इं'दे कोला फैसला नहीं होया, फिर देखगे सारे जने किट्ठे होइयै, इकजुट होइयै, फिर होर कोई तरीका देखगे। शुक्रिया। एह् एडमिनिस्ट्रेशन जि'नें लोकें करना ऐ, दिक्खो, सब तों ज्यादा जेह्ड़ा कारगर और सब तों ज्यादा जेह्ड़ा इफेक्टिव अफसर, मौके दा जेह्ड़ा अफसर ऐ, ओह् डीसी ऐ, वाइस चेयरमैन ऐ। डिवीजनल कमिश्नर ने रोजाना नहीं इत्थै औना, ना असें रोजाना उ'नें मिलना। साढ़ी कोशिश ऐ, साढ़ा पूरा उ'नें, में जिस दिन तुसें धरना दित्ता, उस दिन शामीं मेरी गल्ल होई ही उं'दे डिवीजनल कमिश्नर, बड़े अच्छे अफसर न, कोई ऐसी गल्ल नहीं ऐ। लेकिन में समझना कि अगर अस वाइस चेयरमैन जेह्ड़े साढ़े डीसी न, उं'दे कन्नै बैठियै कोई चीज जेह्ड़ी इक ब्लैक एंड व्हाइट च लेआइयै अपने सारे किश, ओह्दे बाद च उं'दे कन्नै गल्ल करने आं। धरने प्रदर्शन कोई लास्ट थोड़े गै म्हूर्त ऐ, ओह्दे बाद पनसौन पेई जाने, बाद च बी होंदे न। अस बाद च बेही जागे, अस बी थुआढ़े कन्नै बौह्गे अगर मसले हल नेईं होङन ते। अस कोशिश करने, दिक्खो, बड़े बड्डे अधिकारी होंदे डिवीजनल कमिश्नर, अगर परसों उ'नें नेईं, साढ़ी स्हूलत दे मताबक, हून कल में नेईं आई सकना, परसों ओह् होई सकदा कि उ'नेंगी कोई परेशानी बनी जाए ते अस अड़े दे गै रौह्चै, नेईं माराज, उं'दे बगैर नेईं, ते ऐसे असें नेईं अड़ना चाहिदा। लेकिन एह् ऐ कि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन पूरी गी अस परसों 11 बजे इत्थै थुआढ़े बिच बठागे। एह् जेह्ड़े थुआढ़े मुद्दे न कि केह्ड़ी ग्रीन बेल्ट ऐ, केह्ड़ी, केह् नां, कोह्दी जेह्ड़ी ऐ, केह् रिलैक्सेशन होई सकदी ऐ। दिक्खो, डेवलपमेंट जेह्ड़ी ऐ, अस चाह्न्ने आं कि इसलै साढ़े अगर 25-30 लक्ख यात्रा औंदी ऐ, एह् यात्रा बधनी ऐ। एह् अपकमिंग स्टेशन ऐ। इस यात्रा ने बधना, इक दिन औना कि 1 करोड़ दी यात्रा आनी। एह् एडमिनिस्ट्रेशन दी बी जिम्मेवारी होंदी कि ओह् प्लानिंग 50 साल अगली लेइयै चलै। लेकिन फिर बी अस आखने कि जित्थै जित्थै जो बी इंटरनल, अंदरूनी तौर पर जिन्नी गुंजाइश होई सकदी ऐ नोटिफिकेशन दे अंदर रेहियै, जेह्ड़ी मेरी राय ऐ, होई सकदा कि थुआढ़ी अलग राय हो, तुस एडमिनिस्ट्रेशन कन्नै रक्खी सकदे हो, अस ओह्दे पर गै लड़गे। लेकिन एह् ऐ कि अस डेवलपमेंट गी जां उस चीज गी, हां, जेह्ड़े साढ़े लोकें गी तंगी लग्गग ओह्दे बिच, उं'दे वास्तै अस होर रिलैक्सेशन कोई जिस तरीके कन्नै इ'नें कोई शापिंग कंपलैक्स बने, ओह्दे बिच उ'नें दकानां दित्तियां जान, ओह्दे बिच उ'नें इक रेस्टोरेंट जेह्ड़े खु'ल्लने न, ओह् दित्ते जान, ओह्दे बिच जेह्ड़े ट्रैक पर कोई दकानां न जां ओह्दी स्हूलत दित्ती जाए। एह् सारियां चीजां बैठियै होने आह्लियां गल्लां न, उं'दे कन्नै अस गल्ल करने आं। परसों 11 बजे पूरी एडमिनिस्ट्रेशन गी, अस डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन गी लेई औने आं। कोशिश साढ़ी इ'यै ऐ कि डिवीजन कमीशन गी बी लेआइयै इत्थै आंदा जा, लेकिन अगर परसों नेईं आई सकन किसे वजह कन्नै, क्योंकि उ'नें हाली कोई नां नहीं कीते दा ऐ, लेकिन ओह् आखा दे कि परसों हो सकता है कोई एलजी की मीटिंग किसी वजह, वो है कोई एक मुद्दा, उसमें अगर एलजी की मीटिंग हो तो मैं शायद नहीं आ सकूं। हून अगर ओह् नेईं आई सकग ते फिर अस आखगे कि नेईं, महाराज, ओह्दे बगैर गल्ल गै नेईं होई सकदी। इन्ना बी नेईं आना चाहिदा। क्योंकि दिक्खो, अग्गें अगर असें संघर्ष करना, असें प्रोटेस्ट करना, असें स्ट्राइक करनी, एह्दे कोला ज्यादा भयंकर करनी, असें कंढे कोला बंद करना, ओह् सारे ऑप्शन साढ़े कोल खु'ल्ले दे न। अस गल्ल बी करी सकने आं इक बारी उं'दे कन्नै बैठियै। डीसी गी औन देओ परसों 11 बजे, जेह्ड़ी मेरी सुजैशन ऐ। बाकी तुस जेह्ड़ा तुस फैसला करियै असेंगी सनाई ओड़ो। अगर कल तुसें बंद गै रक्खना ते मेरी एह् अपील ऐ कि अगर तुस, की के, ठीक ऐ ना, जेह्ड़ी साढ़ी इक इनकन्वीनियंस ऐ साढ़े यात्रियें गी नेईं होए, साढ़ी एह् कोशिश ऐ कि अगर परसों असें गल्ल करनी गै ऐ ते कल दा अगर तुस टाली सकदे ओ धरना, ते दिक्खी लैओ। अगर तुस आखदे ओ कि नेईं महाराज, असें नेईं टालना, ते तां बी मेरी कोई नाराजगी निं ऐ। लेकिन साढ़ी कोशिश इ'यै ऐ कि किसे तरीके कन्नै अगर कोई अमन अमान कन्नै साढ़ा कोई गल्लबात तोड़ चढ़ी जा, ते ओह् ज्यादा बेहतर ऐ। हून तुस अग्गें जेह्ड़ा थुआढ़ा फैसला। जय हिंद, जय भारत। साहब ने आखेआ कि परसों में एडमिनिस्ट्रेशन लेइयै आई जाना, तो लोकें दा आखना कि डिप्टी कमिश्नर ते आग, लेकिन डिप कम्म बी बिच आना चाहिदे। बिल्कुल। तो एह् इ'नें असें विश्वास दिलाया। तो एह् आखा दे न, अस परसों लेइयै आई जन्ने आं। तो साढ़ा जेह्ड़ी हड़ताल ऐ, एह् जारी रौह्ग। एह् जि'यां अस पीसफुल अज्ज कीती ऐ। जय! बम बम भोले, बम बम भोले, और शंकर भगवान की जय। चेयरमैन साहब, अस परसों तक इ'यां थुआढ़े आखने उप्पर, क्योंकि में जि'यां तुस बिल्कुल शांति कन्नै करगे, अगर परसों कोई साढ़ा हल नेईं निकलेआ, तो फिर असें नैशनल हाईवे बी जाम करना ते अग्गें अगड़ा पौनी जां जम्मू तक अगड़ा जाना पेआ। अगर सारें असें जाना, जिस कोल कोई साइकिल होई, कुसै कोल आटो होआ, गड्डी होई, घोड़ा होआ, पिट्ठू जि'यां रेह्ड़ी होई, ओह् सारे असें घसीटियै अगड़े जाना। फिर कल कोई नराज ना होएओ तुस सारे। और इस करियै में थुआढ़े कोला माफी चाह्ङ अगर कोई गलती होई, तो हड़ताल साढ़ी कल बी जेह्ड़ी ऐ कंटिन्यू रौह्ग और हां, पीसफुली रौह्ग, पीसफुली रौह्ग। जिस तरह असें कोई, लेकिन इक गल्ल में आखूं, एह् नलायकी ऐ एडमिनिस्ट्रेशन दी, क्योंकि यात्रा अगर 3 दिन दी, अगर एह् साढ़ी मार्केट बंद ऐ, उं'दा फर्ज बनदा हा, होर ते कुछ नहीं, पीले चावल बनाइयै ते इत्थै पानी बाल्टियें दा हा, होर दो चार इं'दे कोल 100 आदमी हा, जेह्ड़ा श्राइन बोर्ड दे कर्मचारी न, कम से कम 100 आदमी ऐ, इ'नें होर कुछ नहीं, पीले चावल इक साइड लाई सकदे हे यात्रियें, होर पानी बाल्टियां उत्थां कड्ढियै बौली चा पलाई सकदे हे, लेकिन एह् बिल्कुल ही सरेंडर करी गे, क्योंकि ऐसा जेह्ड़ी चीजां नेईं होनी चाहिदी, क्योंकि यात्रा इत्थै कुछ छोड़ियै जा दी, किश इ'नेंगी देइयै जा दी ऐ। ऐसा नहीं है कि वो भाई खाली जा दी है, दान पत्र इं'दे कम्म ते सारे चला दे, लेकिन यात्री जेह्ड़ा भुक्खा जा दा, साढ़े ड्राइवर जेह्ड़े बाह्रों आवा दे बेचारे, ओह् भुक्खे पिट्टा दे न, और इ'नेंगी एह् पिट्टा दे न। और में आखना कि जेह्ड़ा एह् इं'दे कन्नै बेन्यायी करै ते भगवान उं'दा बेड़ा गर्क क्यों ना करे साढ़े। क्योंकि इं'दा फर्ज, में परसों आखेआ हा,